इस समय के बड़े खबर आप मन ला बतावत हन, चार गाय के मौत हो गए हे गलत तरीके से ओमन ला बंद करके रखे के कारण। सीपत क्षेत्र के घटना हे, मड़ई गांव म चार गाय के मौत हो गए हे, जेन मन ला स्कूल परिसर म गलत तरीके से बंद करके रखे गए रहिस हे। त यह मामला बिलासपुर जिला के सीपत क्षेत्र के मड़ई गांव के हे, जिहां गांव वाले मन फसल ला बचाए बर चार गाय ला स्कूल परिसर के भवन म बंद करके रखे रहिन हे, जेकर बाद ओमन के मृत्यु के दुखद घटना आगू आए हे। एकर जांच बर अधिकारी मन पहुंच गए हें अउ बिना एकर जांच के कुछ कह पाना मुश्किल हे। हालांकि ये मामला म अभी तक सरपंच ह अपन बचाव करत हुए नजर आइस हे अउ कोई कारण स्पष्ट नहीं बताए गए हे कि बिना आदेश के पशु मन ला इसे काबर रखे गए रहिस हे। त सीपत क्षेत्र के पूरा घटना हे, जिहां विद्यालय भवन म, शासकीय विद्यालय के भवन के अंदर म चार गाय मन ला रख दिए गए रहिस हे बंद करके, अउ बिना आदेश के, अइसना कोई आदेश सरकार द्वारा नहीं दिए गए रहिस हे, प्रशासन द्वारा नहीं रहिस हे कि गाय मन ला उहां रखना हे, लेकिन अपन जेन फसल के बचाव बर ग्रामीण मन आपस म निर्णय करके वो गाय मन ला भवन के अंदर बंद कर दे रहिन हे, जेन मन के मौत हो गए। त ग्रामीण मन के लापरवाही के बड़े मामला निकल के आगू आवत हे। चार गाय के मौत हो गए हे एक लापरवाही के कारण। अपन फसल बचाए के सेती जेन भवन के अंदर गाय मन ला बंद करके रखे गए रहिस हे, ओमन के मौत हो गए हे। एकर से ये बात स्पष्ट होथे कि वहाँ कोई प्रकार के सुविधा नहीं रहिस हे, ओमन ला दाना पानी कुछु के व्यवस्था करे गए रहिस के नहीं, ये बात भी कोई तय नहीं करे जा सकत हे। गाय मन के मौत होना प्रश्नवाचक चिन्ह लगावत हे कि वहाँ कोई व्यवस्था रहिस हे कि नहीं रहिस हे। गांव के सरपंच से जब ये बारे में बात करे गइस, तो अपन बचाव करत नजर आइस अउ कोई प्रकार के आदेश नहीं हे, ये बात के पुष्टि करिस। त पिछला एक महीना के अंदर ये दूसरा अइसना घटना हे, जेन म गलत तरीका से गौवंश ला रखे के कारण ओमन के मौत हो गए। एकर पहली मेड़पार के अगर बात करे जाए, तो वहाँ लगभग 45 के आसपास गौवंश के मृत्यु हो गए रहिस हे, काबर कि एक गौठान म ओमन ला बंद कर दिए गए रहिस हे। ओकर बाद आज ये दूसरा बड़े घटना निकल के आए हे। हालांकि संख्या ओतेक ज्यादा नहीं हे, लेकिन तभो ले चार गौवंश के मृत्यु के घटना आज आगू निकल के आवत हे। ओ समय म गोठान म रखे गए रहिस हे, लेकिन अभी के स्थिति म गोठान नहीं, एक स्कूल के भवन म ओमन ला रखे गए रहिस हे पशु मन ला, जेकर बाद वहाँ अव्यवस्था के कारण ओमन के मृत्यु हो गए।